छत्तीसगढ़ के संविदा कर्मचारी मन हड़ताल के करिस ऐलान। रायपुर म होए प्रांतीय स्तर के बैठक के बाद लेहिन फैसला। 16 जनवरी ले लेके 20 तारीख तक प्रदेश के हर शासकीय विभाग म संविदा कर्मचारी करही हड़ताल, नियमितीकरण के हे मांग। भिलाई के इंडस्ट्रियल एरिया म बीते रात कबाड़ बेचे अउ चोरी करइया दू गुट के बीच जमके होइस मारपीट। एक गुट ह हॉकी स्टिक, रॉड अउ धारदार हथियार ले करिस जानलेवा हमला, जेमा दू लोगन के होइस मौत। दुर्ग पुलिस ह 15 लोगन ल लिहिस हिरासत म। कवर्धा के जोराताल चौक तीर देर रात ट्रक ह बाइक ल मारिस जोरदार टक्कर। हादसा म बाइक सवार के मौका म होइस मौत। चक्का म घुसे बाइक सवार के शव के होइस तीन टुकड़ा। बाइक के नंबर के अनुसार अजय कुमार यादव हो सकत हे युवक। जांजगीर म बाइक चोरी करइया दू आरोपी ल पुलिस करिस गिरफ्तार। चोरी के दू बाइक भी जब्त। कोटमी सोनार रेलवे स्टेशन के आसपास संदिग्ध रूप ले घूमत रहिस दू युवक। अकलतरा पुलिस संदेही युवक बिलासपुर के जयराम नगर निवासी संदीप देवदत्त अउ कृष्ण कुमार ल करिस गिरफ्तार। बिलासपुर तोरवा थाना क्षेत्र म मंगेतर ले रेप करइया रेलकर्मी युवक ल पुलिस करिस गिरफ्तार। युवक अउ युवती के 3 साल पहिली होए रहिस सगाई। कोरोना के कारण टलिस शादी। मंगेतर ले दोस्ती कर युवक करिस रेप, फेर युवक राकेश यादव शादी ले करिस इनकार। रायपुर के खमतराई इलाका के गोंदवारा स्थित तालाब म कार डूबे ले दू युवक के होइस मौत। कार के पानी म डूबे ले गाड़ी ले निकल नइ पाइन दूनों युवक। दूनों युवक गोंदवारा निवासी प्रवीण सिंह, भूषण ध्रुव के रूप म होइस पहिचान। गरियाबंद के नेशनल हाईवे म देवभोग अस्पताल के बिजली तार खंभा अउ ट्रांसफार्मर शिफ्टिंग म हाईवे अथॉरिटी कति ले बिजली फिटिंग के एक गैंग करत रहिस काम। जोरदार स्पार्किंग होए ले काम म लगे कर्मी अघ्घन सिंह बुरा तरह ले झुलसिस। देवभोग अस्पताल म कराए गइस भर्ती। सूरजपुर कलेक्टर इफ्फत आरा के निर्देश म राजस्व, खाद्य अउ मंडी के संयुक्त टीम द्वारा ग्राम हरिपुर म धान कोचिया मन ऊपर करे गइस छापामार कार्यवाही, जेमा ग्राम हीरपुर म सतीश गुप्ता ले 40 क्विंटल, राजकुमार गुप्ता ले 176 क्विंटल, चंदन गुप्ता ले 120 क्विंटल धान करे गइस जब्त। बिलासपुर के इमलीपारा के बीच रोड म आतिशबाजी कर बर्थडे पार्टी मनइया युवक ल पुलिस करिस गिरफ्तार। आरोपी युवक बीच सड़क पटाखा फोड़ के तलवार ले काटिस केक। आरोपी युवक ह अपन नाव बताइस सोहेल खान, जेन गेवरा बस्ती, थाना कुसमुंडा, जिला कोरबा के हे रहइया।